बड़ी गर्मी लागता। जन्माष्टमी के दिन जाऊं के बा पूजा करे। छुटको अरे दीदी अबे आवत नहीं, हम कबे ले तैयार हो के बैठे दुनिया में लाइन में कटल ना जहां तो नहीं खू ओ जे डोल रे खाइल बटे भीड़ इतना लागल बटे नु मेलो लागल बा। हो गुपचुप जब सब बेचारे वाले किनी सब अभी ना भूखल बने नहीं सब ना खाए के अभी ना। हम तो पहला बार भूखल बनी है, भगवान माफ करी हमरा के। कनियो ना बहुते भीड़ लागल बा। सब थारी वाले सजा ले बड़ो पूजा कर जाए। हां फल उल सब बाटे, खीरा और सब लेल बरन बाबा के पापा। हां अब भैया जी कहां बनी हुआ के ना चले? अरे मत पूछी, वो सा लइका में एगो लइका आज बनल बनी वहां के। हां इतना उजे निकला त पूरा गाना बजता कृष्ण जी के, एकदम खूब भीड़ लागल, खूब लेकिन कुछ कहीं जन्माष्टमी कितना बड़ा निक लागला ना दीदी जी। तारा तो भूख लागल कैसे छोटे छोटे जगह कृष्ण भगवान रहनु बड़ी जोड़ी भूख लागल। आ कोनो पर भूखबु न त ना भूख बुझाई। दीदी अभी हम का घर तारा घर में खोजे खाती हो आ तू है जा के बैठल बड़ू। ये देखी जा जल्दी चले के सीख रहा है, खूब डांस करेंगे, खूब ऐसी करेंगे। हां भूख नहीं खेला लगल भूख लाल वाले इनकर तो भूख लग जहन जाना तनी आ जानते नहीं औ का ना तना शिवाला पर भीड़ लागल बाटे। अरे मत पूछू सजावल बाटे, तुम्हें बोलो देखे खातिर ना हम कहां गनी अभी तो कपड़ा फीचो सब करो रोई एगो बाटे के कोइसे नहीं गांव हटे जे कोनो मेहरारू लागत भूखेली सन लइकिन के भीड़ लागल, लेकिन मेहरारू नहीं खिसन लौकर। मेहरारू भूखेली सन हमनी का भूखेला लो लइकन नहीं से देखो तो ज्यादा पर बाटे, छोटे छोटे लइका बड़े बड़े लइका खूब भूखेला सन। लेकिन ज्यादा बड़ी अच्छा लागला आ जल्दी चले लगी अच्छा ना लग पागल आज कृष्ण जी के जन्म भइल ना सुने ना हमरा तो बहुत तेज भूख लागल बाटे। अरे वो पत्ता बाटे नाम पेटाई हमरा के तड़िए हमके छोले भर में खाना चाहिए तो खाना ले लेलु। हां चुपे चुपे खा ले खुशी ले ले। अरे ना ऐसा गलती ना कनी हम रम दीदी जी को हले बानी ना, अगर चुपे जब चोरा के खइबू ना तो तेरे पति के ऊपर कोनो संकट आ जाए, यही के वजह से ना कुछ ना खाई कोनो प्रात में ना खाई जाला। आ दीदी भूख ले से सुख शांति खातिर खूब पूजवा को किया होल जी खाए 12 बजे के बाद। 12 बजे कृष्ण जी के जन्म भइल रहा आ 12 बजे के बाद वो भात रोटी नहीं खाए के, खाली फल फूल खाए। ए दीदी बतिया हमरा ना बात रे, हम जाने की भात रोटी पनीर छोला वाला सब हम पागल खाइबो मत करी ह चाय वो भलाई पीली करी। देखी दीदी एगो बात कही का कहा हमरा के मेला में लेके जाए ना तो हमरा आंख पे पट्टी बांध दे, चाहे हम पानी पूरी देखे ना पानी आ जाता। अरे तो औसन सुना ना कोई भगवान के बनाल नहीं करो तब लार चू दे लारवा के साथे साथे छोलवा मुंह में ढुक जाए का बकते से दोनों का कोइले बड़ी से भर कुछ ना दीदी का एक से बढ़िया कृष्ण जी के गीत नहीं खेगा के राम जी के। हां गाय जे कृष्ण जी के गीत हमनी के भूख मिट जाए गाय दीदी गाय राम मोली हले कितना साल से भूख? अरे कुआं में तबले भूखी ना। अरे वो भूख ना लगेला जी पागल भूख लगी कैसे मन में भक्ति भारे त भूख लगी बतावा हो। छठ जी के कुल कैसे भूख हो? राम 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 गोर लागत ने पूजा पाठ कर ले। दीदी दीदी हम जाने तनी भाई हमर कहले नु कि सब बहुत संकट के परब संकट को बोइबे ना करे कैसे परब कइला पे राम राम ना कहले रहे बड़ मत निकली ह तो का कर पेटवा के काट के भूखब आदत हो जाए। ठीक अरे भगवान की शक्तियों की सोहर गई ना दीदी, सोहर में जब भगवान रही ना दीदी सोहर गई ना सोहर। हां हमरा गाना वाला सोहर ना वाला रो गीत गाई सोहर गाई हम पीछे से गाई जुग जिया सुलला नामा भावना मां के भाग जागल हो ललना लाल भइले गुलाबा के दीप भगवानवा में आस लागल हो।
ये चले कि हम तीज भूखे नहीं तो हाई भूखे नहीं, सब के गाना में नहीं किया। इतना साल से भूखे नहीं। अरे जान तो अभी भूखे में तो मुंह लटपटा क्या गाने दुहे की ऐसे याद रहला भूखला पर मत भूला जाला। हमरा के तनको मत बोलबो, ओतर भूख लागल बटे गाय ना लिया तनी पलटी के बाजार में गाय के ना त फूल भुला जे गाने के आई हो कार भाई छोला बटा आओ छोला बटा खिया तनी ना खा दीदी आओ ना खाए मार हमने के मुंह खला ये सब नामो ना ले के चाहिए नाम लेला पूरी बहुत पाप पड़ेला गिटिया गा दीजिए ना वो पूरा कर दो गिटिया। अरे याद बा बुझा तो कि निकलते नहीं मुंह से कुछ। हां होला श्री कृष्ण भगवान तो ये हमरे के चले के कहां अभी ना चले के बाद में कुछ पानियो ना पिए के सर कुछ ना पिए के 12 बजे के बाद है शरबत पियो चाय पियो। अच्छा एक बात बताई सबे रोवा सबे इतना साल से व्रत रहनी हां लेकिन रोवा सबे काहे गोलल नहीं का इतना मोट मोट बानी सबे ओयो टोला खरी का कि नहीं हरे के खाइल ह बुझाइल ए देखै भूखेला ना पेटुए तब देखै कर लिखा कैसे ए हम अपन शरीर के फिटिंग रखेनी हमरा हीरोइन बनने के बाद बियाह हो गेल घर में रह हीरोइन हमनी के ना चलेला हीरोइन बनवा ना हीरोइन बने के तो बियाह ना कइलू हमरो शौक रहे लेकिन हम दीदी लोग के प्यार देख के हम घरे के हीरोइन बनी जक्का दीदी। देखी अपन देवर जी से पूछ ले ठीक ना बियाह करे से पहले ना हम उसे शर्त लगा ले नहीं कि शादी के बाद हम हीरोइन बनब तो हमनी के घर के रूल जानते कहते झूठ बोल के बियाह करला अब बाद में अपने बस में रखल जाला हां बनियन हीरोइन मुंह नहीं देखत अपन जा दिन हम अपन आराम से देवर बाबू खाना पे 10 प्रकार के पूजा करे। अरे हो पंडित जी यहां आधा घंटा में चल जल्दी जल्दी हे भगवान जी।